अब तो यहाँ के देवर जी कह देने तब तो हमार भौजी भैली भौजी तनी है ताको प्रणाम तो जाना रूप में बाड़ू वही रूप में रही हो फिर बाद में दोसर रूप मत देखी हो। हाँ कहे से कि हमारा देश में सीता जी के पूजा भइल बा अनसुईया जी के पूजा भइल बा शंभू बाबा सावित्री के पूजा भइल बा सती जी के पूजा भइल बनो आ सुपनेखिया जब भगवान राम कहे आई तो बड़ा बन ठन के आई रहे लेकिन थोड़े घड़ी के बाद में अपन दोसर रूप दिखा दिल जब देखलस तो कहलस कि तोसम पुरुष न मौसम नारी माने देवर भौजाई के रिश्ता बनौले बने तो यही रिश्ता कम से कम रात भर रहे के चाहिए। हमारा के रौरा कर बड़ा रौरा बढ़िया डांस भी मार लेते नहीं अब तो हमारो नाचे के ऊपर भैया ना नाचो अब तो बिहने लोग कही हमारा बुढ़वो खत्म बा निर्मला जादू आई रही है तबाह दिली है बूढ़ा ब्यास के बड़ा लेकिन एगो हम सलाह दे भौजी नाचे के बात तनी देखो ओजन शरीर के कम कल तनी पेटवा कम कल रामदेव बाबा के योगा करो देखो देखो तनी है ना तक कपाल भाती करो ना कपाल भाती करबू तो पेटवा भीतर चल जाए आज जब पेटवा भीतर चल जाए नो तो हई डाणावा बढ़िया से ही कि हम दू आदमी के देख ले भो भौजी दू आदमी के ना रवा कोई आदमी के देख ले कोनो बात नहीं है भाई देखी हमने के रवा अंदर अपना क्षमता बा कलाकारी में झालियो रो बाजा लेतनी नूजी गाइयो लेतनी बढ़िया तनी देखी डोड़मो हिला लेता लेकिन हम उहे सलाह देब कि तनी पेटवा तनी कम कर लेब मैं ठीक देखी मैं कम हो जाई ठीक रही आश्रम में 2-3 दिन आइब जाई हाँ मैंने बाबा के लो कपाल भाती होई अनुलोम विलोम होई मैं पेट चल जे होगा चलो हो तीना हो जा प्यार मोहब्बत लव इश्क दुनिया में सब लोग करेला काहे भैया चश्मा लगा ले हलो एकर मतलब जे तू केहू से प्यार कइले बड़ा का हां कइले बड़े केकरा से तो गोभिना बकरी से दुनिया में सब लोग प्यार करेला पहले के प्यार लैला मजनू हीर रांझा सोनी महिवाल पहले के भैया लैला पिटास तब मजनू के पीठी पर गोही कब्रे कब्रे कि ना कब्रे साउंड वाला भैया तू काहे मन मार दल बड़ा तोहरो मेहरारू कहत हो जे मरद हमर इंजीनियर है का करेला रात भर खाली रात भर अंगुरी आवेला मशीनावा लेकिन खाली फ्री में तू हंसत रुको तारे के एगो टेक्निक हम तारे का बता देते नहीं सुनो रात भर में दोनों ब्यास तारे के केहू कुछ ना बोली को जब तार माइक सीटी मारता ना उपाय सीख लेगो ब्यास के मुंह पर सही 50 फेंक दो आ पैसा देखो तो ईंटो फेंक दो चिन्हा चाहिए चिन्हा बड़ी है खत्म है महाराज हालांकि ब्यास में साउंड वाला में सुनील भैया कोनो अंतर नहीं है ब्यास के मेहरारू से माने हमने के अपने मेहरारू से पटेला ना आ साउंडो वाला के अपने मेहरारू से ना पटेला आ खिसियाई मोती पुलिसों के मेहरारू से पटेला ना काहे आ ड्राइवरों के ना मेहरारू से पटेला काहे जहिया ओकर मन करी मेला घूमे के तहिया ड्राइवर गाड़ी लेके चल जाई आ हमनी के तो एको दिन खालिए नहीं खींचा शंभू बाबा भर दशहरा प्रोग्राम में बा छठ में प्रोग्राम में बा गोधना के दिन प्रोग्राम में बा बाकी ना लगन में प्रोग्राम में बा चैता में प्रोग्राम में बा बाबा हमनी के मेहरारू हमनी से खुश ना रहली से ना ब्यास के मेहरारू के तो झाल बजावे वाला रखले बड़ा छुट्टी मार सही छुट्टी मार सही बात सही एकदम ही साफा इज्जतिए ले ली सकाई अच्छा ठीक बा भाई ब्यास के मेहरारू का झाल बजावे वाला रखले बड़ा सा हां झाल बजावे वाला के मेहरारू के बियाहे लेके भइल
सही सही तोहनी का नहीं खा भाई तोहनियों का नहीं खा भाई करे बहला प्यार लव दुनिया में सब लोग करेला पगली तेरी चाहत में सब कुछ लुटा दूंगा दुनिया से दूर एक दुनिया बसा दूंगा तुम साथ देने का वादा करो दिल चिर के तेरा मांग सजा दूंगा हमारा पता चलल तोर शादी दूसरा जगह तय हो गई बा यही से कह रहती तोर शादी दूसरा जगह तय हो गई बा लइका ले होता ना भैंसा ले होता पागल कही का बताइए बेहबूका के अरे पगला याद करो हमर जान आज से 4 साल पहले कसम खैलू एक संगे हमार तहर शादी हुई एक संगे जिंदगी जियल जाई एक संगे वादा कैलू एक संगे सब कुछ कल जाई एक संगे खाइल पियल जाई एक संगे मर मदन कइल जाई एक संगे आ पानी छुअल जाई एक संगे लइका होई एक संगे अरे ये कैसे रे हो जाए भौजी ई कैसे होई हो अब हमारा कैसे लड़का हो बताओ हो जाई हो जाई